हरिशंकर परसाई जी अपने निबंध निंदा रस में लिखले हवे कि निंदा जौन हवे तौन ईर्ष्या द्वेष से प्रेरित भी होला। जैसे अगर हमन के केहू से ईर्ष्या करत बाटे, केहू से द्वेष बाटे, त हमन के ओकर निंदा कइल शुरू कर देनी। लेकिन एमे उ मजा नाई हवे जौन कि मिशनरी भाव से कइले में मजा है। कि कुछ लोग होना जेके निंदा के आदत रहेला, जहाँ बैठे ना जेकरे साथे भी बैठे ना उ आदतन निंदा शुरू कर देना। केहू के भी निंदा शुरू कर दिए, जे निंदा लायक रही तेहू के, जे निंदा लायक नाय रही तेहू के निंदा कल शुरू कर देना। तो हरिशंकर परसाई जी इहो लिखले हवे कि अगर केहू आपके निंदा करत बाटे और आपके पता बा कि उ व्यक्ति आपके निंदा करत बा, तो घबराए के नहीं चाहिए, चैन से सुते के चाहिए। काहे कि जे आपके निंदा करत बाटे ओकर चैन आप ले लेले बाटी। बेचैन जब सब होला तब केहू दूसरे के पीछे पड़ेला और दूसरे के निंदा करेला। तो ऐसे अगर आपके कहीं पता चलता कि आपके निंदा होत बाटे तो ज़्यादा घबराए के नहीं चाहिए। शांत चित्त से आनंद से रात्रि के नींद लेवे के चाहिए। कभी भी बेचैन होकर रोए के नहीं चाहिए। परसाई जी बहुत ही अच्छा लिखले हमें कि जेकर मिशनरी भाव रहे निंदा कैले में, कि जेकर आदत ही है निंदा कैले में, तेकर निंदा से कभी भी परेशान नहीं होके के चाहिए।